बंगाली पान माँ विभा काले देख पुओ जनम आउ माँ विभा काले देख पुओ रामायण कथा देवाटी बुझाई शुणुथिबे सुजन ने मोहन कर्ण दे धीरे धीरे आउ मंद कर्ण बोली ऋषि कथिले से मंद कर्ण बोली ऋषि कथिले क्षीर पी जीवन को बिताउथिले अच्छा अच्छा कदिन कथा मन दे शुण मंद कर्ण गाईटी को करिले दहन गाई को पुणी कलसे दुईले कलश गोटी कुटीरे रखिले अच्छा अच्छा स्नान पाई ऋषि तो गले एमंत समय सर्प एक भले अच्छा अच्छा क्षीर कलश को सर्प देखुथिला मन मध्य सर्प कोप बहिला आज्ञा लक्ष्य करंतु हाँ हाँ मंद कर्ण नाम जड़े ऋषि थिले आज्ञा से सब बेले फल आहारी क्षीर आहारी क्षीर पीकी से जीवन यापन करती हेले दिने हेइछि कोन ना ऋषि गाईटी को दुई देले कलश मध्य क्षीर रखिदेले कुटीर रे थोई देई स्नान करिया पई जाउछंती ऋषि ए समय रे गोटे साप देखुतिले आज्ञा कोन साप चिंता कला जे गाईर चारिटा चिर गाईर चारिटा चिर चारि गोटे चिर कहा कहा पई ना आज्ञा ए सचराचर ब्रह्मांड खाइबे गोटे चिर गोटे चिर सचराचर ब्रह्मांड खाइबे आउ गोटे चिर माँ वसुधा पाई आमे समस्ते वसुधारे अलियर दली करुछंती तेणु गोटे चिर वसुधा पाई आउ गोटे चिर जे गाईर सेवा करुथबो गाईटी को जे पालन करथिबो ता पाई गोटे चिर आउ गोटे चिर बाछुरी पाई गाई जो जन्म देथिबो बाछुरी ता पाई गोटे चिर हेले चारिटा चिर समस्त भगवान बांटी देइछंती साप चिंता कला ये जो ऋषि ये तो कहीं कहा भाग क्या गले दौनी ना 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 एकुटिया सब क्षीर ये पी दउची तेणु ऋषिटा को मु जीवन रे मारी देवी साप चिंता कला किमिति मारिबी ना क्षीर कलशटा तो कुटीर रे अछि क्षीर कलश रे मु विष छाड़ देबी हलाहल विष जदि क्षीर कलश रे मु छाड़बी ताहले ऋषिंकर जीवन निश्चय जीव आज्ञा सेते बेले साप एमंत चिंतिला सेते बेले साप एमंत चिंतिला क्षीर कलश रे विष बांति कला क्षीर कलश रे विष बांति कला एई कथाटी बेंग देखुथिला जान एही कथाटी बेंग देखुथिला जान केड़े बड़ कथा साप कला निदान सेते बेले बेंग मने चिंता कला किपरि ऋषिक प्राण रहिबो भला हेमंत चिंतिण बेंगटे सेठी क्षीर कलश को डेला काटी क्षीर कलशे बेंग जे पड़िला हलाहल विषरे छटपट हेला छटपट होई हारिला को प्राण हेमंत समय ऋषि जिले स्नान स्नान रुइले तहु ऋषिवर पीवा पाई जे धरिले को क्षीर देखिले एक बेंगुली पड़ी देखिले एक बेंगुली पड़ी महाक्रोध घरे कहिले करुषि महाक्रोध घरे कहिले करुषि मोर उपकार पाई जेबे पड़िथिबु मोर उपकार पाई जेबे पड़िथिबु
ସାତ ଜନ୍ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁ ବେଙ୍ଗୁଲି ହେବୁ ସାତ ଜନ୍ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁ ବେଙ୍ଗୁଲି ହେବୁ ମୋର ଉପକାର ପାଇଁ ପଡ଼ିଥିଲେ ଜାଣ ମୋର ଉପକାର ପାଇଁ ପଡ଼ିଥିଲେ ଜାଣ ସୁନ୍ଦରୀ କନ୍ୟାକୁ ହୋଇବୁ ନିଦାନ ବାୟା ଯେତେବେଳେ ବେଙ୍ଗଟି ଏ ଯୋଉ କ୍ଷୀର କଳସକୁ ଡେଇଁଲା ହେଲେ ଇଏ ତ ହଳାହଳ ବିଷ ଛଟପଟ ହେଇକି ବେଙ୍ଗର ପ୍ରାଣଟା ଚାଲିଗଲା କିନ୍ତୁ ପ୍ରାଣ ଯିବା ସମୟରେ ପେଟ ଫୁଲେଇ ବେଙ୍ଗଟି ଚିତି ହେଇକି ଶୋଇଥିବା ଯୋଗୁଁ ଋଷି ଯେତେବେଳେ କ୍ଷୀର ପିଇବାକୁ ଧରିଲେ ଦେଖିଲେ ଏଇଟା ବେଙ୍ଗୁଲିଟା ବେଙ୍ଗୁଲି ବେଲେ ମୁଁ ଜାଣିପାରୁନି ବେଙ୍ଗ ତ ଆଉ ବେଙ୍ଗୁଲି ମାଇ ବେଙ୍ଗ ବେଲେ ସେ ମରିଗଲେ ଚିତି ହେଇଯାଉଛି ମୁଁ ଆଜି ଗଲେ ଆମ ଗାଁରେ ଗୋଟେ ବେଙ୍ଗୁଟି ମାରି ପକେଇ ଯଦି ଜାଣିବି ଚିତି ହେଇଯିବ ବୋଇଲେ ସେଟା ମାଇ ବେଙ୍ଗ କି ଅଣ୍ଡରା ବେଙ୍ଗ ଜଣା ପଡ଼ିବ ବାୟା ହେଲେ ବେଙ୍ଗଟି ଚିତି ହେଇକି ଅଛି ଋଷି ମହାରାଗରେ କହିଲେ ଲୋ ବେଙ୍ଗୁଲି ତୁ ଯଦି ମୋ ପାଇଁ ପଡ଼ିଥିବୁ ମୋର ଉପକାର ପାଇଁ ପଡ଼ିଥିବୁ ତାହେଲେ ସୁନ୍ଦରୀ କନ୍ୟା ହେଇକି ମୋ ଆଗରେ ଠିଆ ହବୁ ଆଉ ମୋର ଅପକାର ପାଇଁ ମୋତେ ଭୋକରେ ରଖିବା ପାଇଁ ତୁ ଯଦି ପଡ଼ିଥିବୁ ସାତ ଜନ୍ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏମିତି ବେଙ୍ଗୁଲି ହେଇକି ଏକା ଜନ୍ମ ପାଇବୁ ହେଲେ ବାୟା ବେଙ୍ଗ କାହିଁକି ପଡ଼ିଥିଲା ବେଙ୍ଗ ଋଷିର ଉପକାର ପାଇଁ ପଡ଼ିଥିଲା ଋଷିର ପ୍ରାଣ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ବେଙ୍ଗ ପଡ଼ିଥିଲା ତେଣୁ ଏ ଯୋଉ ଋଷିଙ୍କର ଶ୍ୟାପଟା ତା ପାଇଁ ବର ହେଇଗଲା ସିଏ ସୁନ୍ଦର ଝିଅ ହେଇକି ଠିଆ ହେଲା ଆଜ୍ଞା ଦିନୁ ଦିନ ଝିଅ ବଢ଼ଇ କୁଟୀର ଦିନୁ ଦିନ ଝିଅ ବଢ଼ଇ କୁଟୀର ବୁଲଇ ପୁଣି ବନସ୍ଥ ମଧ୍ୟର ଏହିପରି କେତେ ଦିନ ତହୁ ବିତି ଗଲା କନ୍ୟାର ଅଙ୍ଗରେ ଯୌବନ ଆସିଲା ଆଉ କିସ୍କିନ୍ଧ୍ୟାର ରାଜା ଅଟେ ବାଳିର ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ରଖିଲା ବେଙ୍ଗ ସଙ୍ଗର ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ରଖିଲା ବେଙ୍ଗ ସଙ୍ଗର ବାଳି ଭିତରେ ତରେ ବେଙ୍ଗବତୀ ଯେ ଜାଣ ଦେହରେ ଯୌବନ ଆସିକି ପହଞ୍ଚି ଗଲାଣି କିସ୍କିନ୍ଧ୍ୟାର ରାଜା ବାଳି ସହିତ ବେଙ୍ଗବତୀର ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ରହିଲା ଆଜ୍ଞା ଏହିପରି ଦିନୁ ଦିନ ତହୁ ବିତି ଗଲା କଣ କରୁଛ ବେଙ୍ଗବତୀ ଆଉ ବେଙ୍ଗବତୀ ତହୁ ଗର୍ଭବାସ ହେଲା ବେଙ୍ଗବତୀ ତହୁ ଗର୍ଭବାସ ହେଲା ଲଙ୍କାର ରାଜା ଅଟେ ରାବଣ ମନସ୍ଥ ମଧ୍ୟରେ କରୁଥିଲା ଭ୍ରମଣ ବୁଲି ବୁଲି ତହୁ ରାବଣ ଇଲା ଆଉ ବେଙ୍ଗବତୀ ପାଶେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲା ଆଉ ବେଙ୍ଗବତୀ ପାଶେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲା ସୁନ୍ଦର ରୂପକୁ ଯେ ଦେଖି ରାବଣ ହରିବା ପାଇଁ ଯେ ଚିନ୍ତିଲା କମନ ରାବଣ ବୋଲେ ସୁନ୍ଦରେ ଶୁଣରେ ସୁନ୍ଦରୀ କିମ୍ପା ହୋଇଛୁ ରେ ତୁ ହି ବନଚାରୀ ଆସରେ ହେବୁ ମୋର ପାଟରାଣୀ ଲଙ୍କାରେ ତୋତେ ରଖିବି ମୁଁ ପୁଣି ସେତେବେଳେ ବେଙ୍ଗବତୀ ଏମନ୍ତ ବୋଇଲା ଶୁଣ ରାବଣ କହୁଅଛି ଭଲା ମୋହର ପିତା ଅଟେ ମନ୍ଦ କର୍ଣ୍ଣ ତାହାଙ୍କୁ ପୁଣି ପଚାର ବହନ ସେତେବେଳେ ରାବଣ ତହୁ ଚଳିଗଲା ଆଉ ମନ୍ଦ କର୍ଣ୍ଣ ପାଶେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲା ମନ୍ଦ କର୍ଣ୍ଣକୁ ଯେ ବୋଲଇ ରାବଣ ଆଉ ବେଙ୍ଗବତୀ କନ୍ୟାକୁ ମୋତେ କର ଦାନ ଆଜ୍ଞା ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ ଦିନେ ବେଙ୍ଗବତୀ ବନସ୍ତରେ ଭ୍ରମଣ କରୁଛନ୍ତି
ए समय रावण देखीदेला ये तो नारी रंपटिया रावण ये जिते बेले देखीदेला आउ सह्य करि पारलानी बेंगवती की हरण करिया पई चिंता कला सेतेबेले बेंगवती कहिला मो बापा मंदकर्ण को पचार मंदकर्ण जदि कहिबे मु तुमको विवाह करिबी। आज्ञा रावण जाई मंदकर्ण को पचारिले हे मंदकर्ण तम झियो को मते दान कर। मंदकर्ण कहले रावण तार प्रेम संपर्क बाली सह अछि ए कथा मु जानि पारी तार विवाह स्थिर कर देछि आसंता काली बाली आउ बेंगवतीर विवाह हेबो। आज्ञा सहजरे कथाटा को से वीर रावण मनरे न करि पारिला ग्रहण आसंता काली जे बाली वीर आसीबो बेंगवती कन्या सह विवाह हेबो। एही कथाटी जानिला रावण एही कथाटी जानिला रावण आउ माया रे से बाली बेश कला धारण आउ माया रे से बाली बेश कला धारण राक्षस मानकु बानर सजाई आउ बर बेशरे जे गमन करई बर बेशरे जे गमन करई मंदकर्ण ऋषि पाखे जाई पहुँचिला आउ बेंगवती सह विवाह करिला। एमत समय कहूँ बाली वीर बर बेश साजिया सैया बर बानर सैन्य को संगतरे धरी बाली वीर आससी जे कन्या कुबरी देखिला आउ गोटे बाली विवाह होछि बाली वीर ताटका होई न कहूछि आहे मंदकर्ण तम झियो को जान मो हस्तरे बे करो हे दान सेते बेले मंदकर्ण ए मत बोइले आउ बाली वीर परा बसी अछि होले। आज्ञा लक्ष्य करंतु बाली बोइछि बाली आउछि बाली बेदीरे बसिछि विवाह सरिया को गलानी किए ना निजे रावण माया बेशरे बाली बेशरे आसिकी बेदीरे बसिछि ये निजे बाली बर बेशरे आसिछंती दीटा जाक बाली ये रावण बाली सिए खाली बाली हेले मंदकर्ण कहले अरे बाबू रावण बाली सिए निजे बाली प्रकृत बाली हेले ए दुहें को जेतेबेले देखिले मंदकर्ण कहले कोन हला मो पिला को तो बाली विवाह होछि ये कहला को बाली मु तो निजे बाली एते बेले ए दुहेंकर मध्य विवाद हला रावण आउ बाली ए दुहेंकर मध्य विवाद हला ये कहला मो माइकिला से कहला मो माइकिला नारी लंपट ये मो गर्भरे आ गर्भरे मो संतान बढ़ुची वन विहार करी तो सहित मु लव करी नथिली बेंगवती पचारे ताकू पचारे आज्ञा दुहेकर मध्य विवाद होइला बेंगवध्य आउ बेंगवती कत धरी दुहे टाणिला एपटे टाणई से वीर रावण आर पटे नारई से बाली राजन
ବେଙ୍ଗବତୀ କନ୍ୟା ଦୁଇ ଫାଳ ହୋଇଲା, ଦୁଇ ପାଳ ହୋଇ ଭୂମିରେ ପଡ଼ିଲା। ଗର୍ଭବତୀ ଯହୁଁ ହୋଇଥିଲା ଜାଣ, ଗୋଟିଏ ପୁତ୍ର ହୋଇଲା ଜନମ। ଅଙ୍ଗ ଚିରି ପୁଣି ହୋଇଲା ଜନମ, ଆଚ୍ଛା ଅଙ୍ଗଦ ବୋଲିଣ ହୋଇଲା କନାମ। ଏଇ ବାଳି ତାକୁ ଛାଡ଼େ ଛାଡ଼େ, କିଏ ନେବ ଏବେ? ଆଜ୍ଞା ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ, ବାଳି କୋଉ ପଟେ ଟାଣୁଛି, ରାବଣ ଗୋଟେ ପଟେ ଟାଣୁଛି। ଆଚ୍ଛା ଏ ଟଣାଟଣି ଭିତରେ ବେଙ୍ଗବତୀ କନ୍ୟାଟା ଦି ଫାଳ ହେଇଗଲା। ବେଙ୍ଗବତୀ କନ୍ୟା ଦି ଫାଳ ହେଇଗଲା, ପୁରା ଫେଡା ହେଇଗଲା। ଗର୍ଭବାସ ଥିବା ଯୋଗୁଁ ହଁ। ତାଙ୍କ ଗର୍ଭରୁ ଗୋଟିଏ ପୁତ୍ର ଜନ୍ମ ହେଲା। ଆଜ୍ଞା ଅଙ୍ଗ ଚିରି ଜାତ ହୋଇଥିବା ଯୋଗୁଁ ଆଚ୍ଛା। ତାର ନାମ ହେଲା ଅଙ୍ଗଦ। ଅଙ୍ଗଦ। କିନ୍ତୁ ରାବଣ ଶୁଣିଲାନି। ହଁ। ରାବଣ କହିଲା ଏ କନ୍ୟାଟା ମତେ ଲୋଡ଼ା। ଆକୁ ମୁଁ ମଧ୍ୟ ନେବି। ବ୍ରହ୍ମଦେବଙ୍କୁ କହିଲା ହେ ବ୍ରହ୍ମଦେବ, ହଁ ଏ କନ୍ୟା ମୋର ଦରକାର। ଦରକାର। ସେଠି ବ୍ରହ୍ମା କଲେ କଣ କଣ? ନା ମନ୍ଦ ଉଦର, ଦିଟା ଚିରି ହେଇଥିବା ଉଦରକୁ ମନ୍ଦ କରି ତାକୁ ଜୀବନ୍ୟାସ ଦେବା ଯୋଗୁଁ ତାର ନାମ ହେଲା ମନ୍ଦୋଦରୀ। ମନ୍ଦୋଦରୀ। ମନ୍ଦୋଦରୀ କହିଲେ ଏ ବାଳି ଏଇ ଶୁଣେ, କିଏ ତାକୁ ବିଭା ହେଇଛି? ତାକୁ ରାବଣ ବିବାହ ହେଇଛି। ରାବଣ ଆଗ ନବ, ସିଏ ବିବାହ ହେଇସାରିଲାଣି ନା ଛଦ୍ମବେଶରେ ହଉ, ସିଏ ତ ବାଳି ରୂପରେ ଆଇଥିଲା, ବେଦିରେ ବସିକି ସିଏ ବିବାହ ହେଇ ପଡ଼ିଲାଣି। ଆଉ ପିଲାଟା ପିଲାଟା ତୁ ଧରି ଯା। ଏ ପୁଅ ପିଲାଟା ନେଇକିରି ମୁଁ କେଣ ଚାପିବି? ଆରେ ମୂର୍ଖ ପିଲା, ତୋ ପିଲା ପରା ରେ। ଏଡେ ସୁନ୍ଦର ମାଇପୁଟାକୁ ତାକୁ ଦେଇଦେଉ, ପିଲାଟାକୁ ନେଇକିରି ମୁଁ କୋଉଠି ପଶିବି ରେ ପୁଅ? ଏ ଡାଳରୁ ସେ ଡାଳ ଡେଇଁଆ ଲୋକ ମୁଁ। ଯା ପିଲାଟାକୁ ଧରି, ପିଲାଟା ତୋର, ପିଲାଟାକୁ ତୁ ଧରିକି ଯିବୁ। ମାଇପୁଡ଼ା ତମର ହେ।